हम तहरा से कुछ कहल चाहते नहीं। हाँ कहीं। हेलो मिस। हेलो माय डियर चाची। कौन है कार वो कहे के चाहता है। हम हिंदी बोलत नहीं अते कहत रे का बोलल चाहत। अरे कोनो बात ना ठेठिया भोजपुरी में बोलले बाड़ू। हां हम तहरा के मिस कहत हैं तो हमरो तो कुछ कहबो न। हां जेगा हम बोलत नहीं तू हमर जवाब दे। हेलो मिस। बोलिए मिस्टर। मिस्टर का कहना में यही है। हाथ दीजिए अपना कि मुझे इश्क है तुझी से मेरी जान जिंदगानी मेरे पास तेरा दिल है मेरी प्यार की निशानी। धरती के नाम हम मृत्यु लोग के जा कोई रहे खातिर नहीं खाए। सभे के एक न एक दिन धरती के छोड़ के जाए के बाद तो जहाँ नहीं खे रहे के ओकरा के नैहर कहल जाला। जहाँ चल जाए के बाद ओकरा के ससुराल कहल जाला। ई जिंदगी कई दिन के बाद जिंदगी बचा दिन के जिंदगी बचा दिन के ई हजार दिन के मेला शतरंज हउए दुनिया बस 4 दिन के खेला। जिंदगी बा 4 दिन के। यहाँ 4 दिन के मेला शतरंज हउए दुनिया बस 4 दिन के खेला। कौना मोड़ पर इंसान के मौत हो जाए कोई नहीं खे जाना। कोई जानता कोई नहीं खे जाना। ऐसे नीमन इहे बा भलाई यही में बा कि कोशिश करो कि जहाँ रही राम नाम के भजन करत रहे। भजन कीर्तन करत रहब राम जी खुश हो जाइए नैया भव सागर से पार हो जाए। आ जहाँ वो खुश ना भइले भजन कीर्तन ना करब वहाँ जाइए पूछिए कि रे हम तोरा के भेजले नहीं भजन करे खातिर अते लाग गइले धरती पर जाके भजन करे खातिर। तो यही से हम कहतनी का जीवन बना ले रे पगला हरि गुणवा गाई हरि के भजन ना कइला तो घर के ना घाट के भइला। ए धरती पर कोई रहल बा नहीं खे रहल कोई रहल बा ना कहां के हु रहल बा कहां के हु रहल बा ए धरतीया पर आई के चाचा तो बड़ा लयदार पुरुष बानी बार बार प्रणाम करब आशीर्वाद के कामना करब। जय हो चाचा जी। जितेंद्र सिंह त्यागी चाचा जी हमारा के बहुत सारा आशीर्वाद दिल बन नारायण जी के कृपा बन रहो। ए जहां में जे बाई उ माया में अझुराई अनसवार शरीरिया पवलस हरिना